अरे एगो आदमी पड़े। ए भैया सुनो सुनो सुनो। अब अरे भाई त्रिभुवन नाथ के घर केने बा? हाँ ये है लेकिन होने से रास्ता बा आगे से। हाँ अच्छा ये भाई हम तो माटी के देख के बियाह कैले रही, अभी क्या हो गई। अच्छा ठीक बा भाई हम चला तनी। ठीक बजाई है से आगे ठीक बा ठीक बा। ए बबुआ अरे सुनो सुनो। और घरवा में तनी खबर दे दो कि एगो आदमी आइल बड़े, तनी जल्दी जा। एगो आदमी आइल बा। सुनो जा बोला ले बता। चला हम भौजी बोलाई नहीं है। बाबू का हो? खुश रह आनंद रह। बारह सकेरे अगला है। अरे बबी हम मुंह हाथ नहीं धोले, हम तो गबड़ा गए रही। जान लो कि ओकरी माटी के घर रहे सगरो। अयो भईटा बाप हो बाप सगरो देखो तनी। अब तो हम भुला गनी हाँ कि कहाँ जाए क्या करी। इहे कहल जाला किस्मत। हाँ बाबू तू तो जानल कि एकरा के गरीब घर में बियाह कर दे तो ई गरीबे रह जाई। देख अपन अपन किस्मत होला। हाँ चला ठीक बा, अभी हम मुंह हाथ नहीं धोले। है झोरा ले जा। बाबू केने गइला? का हो? हैला मुंह हम धोआ। दा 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 मुंह धोई। हैला लड़की हमार बहुत तेज बिया। हाउ हाउ हमारा के लोटा दत्तू वाला साथे साथे नाश्तो ले आइल बिया। एजे मुंह धो के पहले मारत नाश्ता मियाज टॉन्च हो जे। हमारे गैसो बनावत हो जे ओनो खत्मे हो जे है बेरा। ये अभी खाली बिजोड़ फ्रेश भइल। रुको पेट में तो चूहा कूदते बा। कोई हमारा तनी नाश्ता बही है। नाश्ता मारिए दे तनी। तीन फक चार फक मार दे नो बस मिजाज चल दे। एक फाका और फाके के मन करता। बड़ बढ़िया चूरन दिले बिया नु बबिया हमार। फकनी तो मिजाज तोरी हो गइल। अच्छा रुको एक फाका और मारे दे पहले। अब भर दिन के छुट्टी हो गई, गम हो गई। नहीं हम अब खाए के मन ना करी कुछ। बोले तो स्वाद लागत तनु। बाबू का हो? मुंह धो लेला का? हाँ मुंह धो लेनी। अब मुँहे ना धोनी है, नाश्तो मार देनी है। नाश्ता हाँ नाश्ता कहाँ से तू कर लेला हो? का है ही में से बड़ चूरन बढ़िया मानो गैसो ना बनाइए। मिजाज भीतर से तो बम बम हो गल। कितना खाना खा हाँ लेनी। तो हई फोकला हा। हाँ अब बौरा हवा का हो गई? का हो गइल? तू हमारी इज्जत अब ना रह देबा का? कोनो देख लिया तो का कहिए से हो? अरे बड़ा बढ़िया लगल। हम गैसो के बढ़िया पसंद लगल हा। ई मुंह धोवाला ह कि ना मंजा न करे के कहल जाला। हई हाँ ए भाग पगली कहे के इतना बढ़िया लगल कि मार सटा सट दम देनी है। मार ऐसा न चिड़िया। कहाला कि देहात के आदमी के ना बुझाला।
इहो हो गई हाँ। हमारे के तो दतुओं से बोर बसवारी में तुमने जे हाउ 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 धुर बिगड़ जा हमरा तो भेले कि नाश्ता देली सा दे बबिया ते चलो नाश्ता पानी कर लो तब। अब नाश्ता उस्ता ना करब मिजाज हमर बम बम हो गइल आ गैसो ना बनाई गैसो दू चार गो खुल गइल अब हमरा के बबिया छोड़ घरे तहर माई अकेले बिया हम कहनी है कि दिने दिने जाइम आ लौट के चलिए तो चला अंगना में से घूम ला आ कुछ खा पी लो तो जाई हो। बाकी खाइब ना अब हमरा के जल्दी छोड़ब है जैसे अच्छा हम ठीक निकलब। बा चल तू रहे ना देबा हमरा के पता ही बताव है तू मंजन से मुंह धोए वाला मंजन से कह तरह की नाश्ता है चूरन है बताव केहू तो ना रहल तो ठीक बा आ केहू रही तो का कही हमरा के इहे नु कही थे कि कार एकरा बाबू को मंजन नइखन देखले का कि मुंह धोवे के जगह एक सामान वाला से फाकता। जानते इस बचिया हमनी के जमाने में ई ना रहे अब बड़ा बढ़िया लागल है देह सटा शर्ट 5-6 पोल हथ लेके ना रहता तारा पूछे ला नु आ दोम देनी हा जे बढ़िया लागल है पानी घट घट मार पूरा ला देने कोई है सब धोला। धोली हाँ सब धो धा के अथी कर। से धो ले तनी हाई ला झोरा जब ना मनब तो ठीक बा हाई झोरा ले ला आ जाके माई से कह दिया कि बबी ठीक बिया आ आज के बाद ऐसा काम मत करिह मुंह धोए वाला मंजन फकीह मत। अच्छा ठीक बा हमार तो बुझाइल है कि गैस वाला दवाई है भूख मरा जी आ हमरा के जाए दो बबिया हाँ, हाँ, अकेले ठीक बा, तहर खुश रह आनंद रह भगवान बोल जा बाल बच्चा तरह देह से होई तो मुंह हाथ धो खाई बढ़िया से जा